सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार अनुकंपा पर बहाल 4,835 लिपिक आउ 518 परिचारी के शिक्षा विभाग लेल नियुक्ति पत्र बाँटलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से मिललन अंतरिक्ष यात्री शुभांशु शुक्ला। आज चीन और भारत के बीच होयत वार्ता। नेता विपक्ष राहुल गांधी तीनों चुनाव आयुक्त के धमकौलन। महाराष्ट्र में भारी बारिश से स्कूल कॉलेज बंद कर देवल गेल। असम में 4.3 तीव्रता वाला भूकंप के झटका महसूस कयल गेल। आज इंडी अलायंस उप राष्ट्रपति पद के उम्मीदवार के नाम के घोषणा कर सके है। पटना में एस्टेट और बीटेट अभ्यर्थी पर कयल गेल लाठी चार्ज। समस्तीपुर के मोइदुनपुर में पलटन राम अपन पत्नी सीमा देवी के मार के अपने कमरा में गड्ढा खोद के गाड़ देलक। रूसी राष्ट्रपति पुतिन मोदी से फोन पर कैलन बातचीत। उ ट्रंप के साथे अलास्का में होल बातचीत के ब्यौरा भी देलन। म्यांमार में चुनाव के तारीख घोषणा कर दिल गेल है। वहां 28 दिसंबर से करावल जाए चुनाव। दक्षिण कोरिया और अमेरिका शुरू कैलन वार्षिक संयुक्त सैन्य अभ्यास। नाइजीरिया में नाव पलटे से 40 आदमी के लापता होए के खबर भेटा रहा है। गया जी में राहुल गांधी कहलन वोट चोरी पर पूरा देश चुनाव आयोग से मांगत हलफनामा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के कार्यक्रम के लेके बोधगया में सुरक्षा बढ़ा देवल गेल। बिसार तालाब भीर जलापूर्ति पाइप फट गेल, जेकरा से सड़क पर पानी छितरायल है। गया जी एयरपोर्ट पर एयर ट्रैफिक आओ मजबूत कैल जाए। आओ अब कुछ खेल के समाचार। ईशान किशन चोट लगे के चलते दलीप ट्रॉफी से हो गलन बाहर। लद्दाख मैराथन में 30 देश के 6000 धावक लेतन भाग। एशिया कप में पाकिस्तान के जगह बांग्लादेश खेल सका है। एटलेटिक मैड्रिड 16 बछर बाद हार के मुंह देखा। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।